أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। ألف لام ميم أحسب الناس أن يتركوا أن يقولوا آمنا وهم لا يفتنون अलिफ लाम मीम। छा माण्हुनि ईअं सम्झो आहे त रुगो एतिरो चवण सां ई छॾे ॾींदा वेंदा त असां ईमान आंदो ऐं खेनि आज़मायो न वेंदो। ولقد فتنا الذين من قبلهم فليعلمن الله الذين صدقوا وليعلمن الكاذبين। हालांकि असां उन्हनि सभिनी माण्हुनि जी आज़माइश करे चुका आहियूं जेके खाउन अॻु थी गुज़रिया आहिनि। अल्लाह खे त ज़रूर इहो ॾिसणो आहे त सचा केर आहिनि ऐं कूड़ा केर। أم حسب الذين يعملون السيئات أن يسبقونا ساء ما يحكمون। ऐं छा जेके माण्हू बुछड़ियूं हरकतूं कनि था उन्हनि ईअं सम्झो आहे त हू असां खां गोए खणी वेंदा। निहायत ग़लत फ़ैसिलो आहे जेको उहे कनि था। من كان يرجو لقاء الله فإن أجل الله لآت وهو السميع العليم। जंहिंखे बि अल्लाह सां मिलण जी उम्मीद आहे अल्लाह जो मुक़ररु कयल वक़्तु अचण वारो ई आहे ऐं अल्लाह सभु कुझु ॿुधे ऐं ॼाणे थो। ومن جاهد فإنما يجاهد لنفسه إن الله لغني عن العالمين। जेको शख़्स बि कोशिश कंदो त पंहिंजे भले लाइ कंदो। बेशक अल्लाह सभिनी जहान वारनि खां बेनियाज़ आहे। والذين آمنوا وعملوا الصالحات لنكفرن عنهم سيئاتهم ولنجزينهم أحسن الذي كانوا يعملون। ऐं जेकी माण्हू ईमान आणींदा ऐं सुहिणा अमल कंदा उन्हनि जूं बुरायूं असां खाउन मेटे छॾींदासूं ऐं खेनि संदन सुहिणनि अमलनि जो अजूरो ॾींदासूं। ووصينا الإنسان بوالديه حسنا وإن جاهداك لتشرك بي ما ليس لك به علم فلا تطعهما إلي مرجعكم فأنبئكم بما كنتم تعملون। असां इंसान खे हिदायत कई त पंहिंजे पीउ माउ सां सुहिणो हले पर जेकॾहिं हू तो ते ज़ोर भरीन त तूं मूंसां कंहिं अहिड़े खे शरीक कर जंहिंखे तूं नथो ॼाणी त तूं उन्हनि जो चवण न वठ। मूं ॾांहुं ई तव्हां सभिनी खे मोटी अचणो आहे पोइ मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त तव्हां छा कंदा रहिया आहियो। والذين آمنوا وعملوا الصالحات لندخلنهم في الصالحين। ऐं जिन माण्हुनि ईमान आंदो हूंदो ऐं सुहिणा अमल कया हूंदाऊं उन्हनि खे असां ज़रूर सालिहनि में शामिल कंदासूं। ومن الناس من يقول آمنا بالله فإذا أوذي في الله جعل فتنة الناس كعذاب الله فإذا أوذي في الله جعل فتنة الناس كعذاب الله ولئن جاء نصر من ربك ليقولن إنا كنا معكم
أوليس الله بأعلم بما في صدور العالمين माण्हुनि मां को अहिड़ो बि आहे जेको चवे थो त असां ईमान आंदो अल्लाह ते, पर पोइ जॾहिं हू अल्लाह जे मामले में सतायो वियो त हुन माण्हुनि जी विधल आज़माइश खे अल्लाह जे अज़ाब वांगुरु समझो। हाणे जेकॾहिं तुंहिंजे रब वटां का फतह नसीब थिए त उहो माण्हू चवंदो त असां त तव्हां सां हुआसूं। छा सारे जहान वारनि जे अंदर जी हालत अल्लाह खे मालूम न आहे? وَلَيَعْلَمَنَّ اللَّهُ الَّذِينَ آمَنُوا وَلَيَعْلَمَنَّ الْمُنَافِقِينَ ऐं अल्लाह त इहो ज़रूर ॾिसी रहंदो त ईमान आणण वारा केर आहिनि ऐं केर मुनाफ़िक़ आहिनि। وقال الذين كفروا للذين آمنوا اتبعوا سبيلنا ولنحمل خطاياكم وما هم بحاملين من خطاياهم من شيء إنهم لكاذبون وليحملن أثقالهم وأثقالا مع أثقالهم وليسألن يوم القيامة عما كانوا يفترون इहे काफ़र ईमान आणण वारनि खे चवनि था त तव्हां असांजे तरीक़े जी पैरवी कयो त तव्हांजूं ख़ताऊं असां पाण ते खणंदासूं। हालांकि उन्हनि जे ख़ताउनि मां हू का बि शइ पाण ते खणण वारा न आहिनि। बेशक उहे कूड़ था ॻाल्हाइनि। हा, बाक़ी हू पंहिंजा ॿार बि ज़रूर खणंदा ऐं पंहिंजनि ॿारनि सां गॾु ॿिया केतिरा ई ॿार पिणु, ऐं क़यामत जे ॾींहुं ज़रूर खाउनि उन्हनि ठाउड़नि जे बारे में पुछाणो थींदो जेके हू घड़ींदा रहिया आहिनि। ولقد أرسلنا نوحا إلى قومه فلبث فيهم ألف سنة إلا 50 عاما فأخذهم الطوفان وهم ظالمون असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियो ऐं हू 50,000 साल मंझंदि रहियो। नेठ तूफ़ान अची उन्हनि खे इन हालत में वरायो जो हू ज़ालिम हुआ। فأنجيناه وأصحاب السفينة وجعلناها آية للعالمين पोइ असां नूह खे ऐं ॿेड़ीअ वारनि खे बचाए वरितो ऐं उन्हीअ खे दुनिया वारनि लाइ इबरत जी निशानी बनाए छॾियो। وإبراهيم إذ قال لقومه اعبدوا الله واتقوه ذلكم خير لكم إن كنتم تعلمون إنما تعبدون من دون الله أوثانا وتخلقون إفكا إن الذين تعبدون من دون الله لا يملكون لكم رزقا فابتغوا عند الله الرزق واعبدوه واشكروا له إليه ترجعون ऐं इब्राहिम खे बि मोकिलियोसो जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे चयो त अल्लाह जी ॿारहप करियो ऐं खांसि डिॼो, इहो तव्हां लाइ सभ खां भलो आहे। जेकॾहिं तव्हां ॼाणो तव्हां अल्लाह खे छॾे जिन खे पूॼो था उहे त रुॻो बुत आहिनि ऐं तव्हां पिया था कूड़ो ठाह ठाहियो। हक़ीक़त में अल्लाह खां सवाइ जिन जी तव्हां पूॼा करियो था उन्हनि खे तव्हां खे रिज़्क़ ॾियण जी का बि ताक़त कान्हे। अल्लाह खां रिज़्क़ घुरो ऐं संदसि ई ॿानप करियो ऐं उन्हीअ जो शुक्रानो अदा करियो, उन्हीअ ॾांहुं ई तव्हां खे मोटायो वेंदो। وَإِن تُكَذِّبُوا فَقَدْ كَذَّبَ مِن قَبْلِكُمْ وَمَا عَلَى الرَّسُولِ إِلَّا الْبَلَاغُ الْمُبِينُ ऐं जेकॾहिं कूड़ था समझो त तव्हां खां अॻु बि त घणियूं ई क़ौमूं कूड़ो चई चुकियूं आहिनि ऐं रसूल ते पधरो पैगाम पहुचाइण खां सवाइ ॿी का ज़िमेवारी कोन्हे। أَوَلَمْ يَرَوْا كَيْفَ يُبْدِئُ اللَّهُ الْخَلْقَ ثُمَّ يُعِيدُهُ إِنَّ ذَلِكَ عَلَى اللَّهِ يَسِيرٌ
उन्हनि माण्हुनि ॾिठो ई नाहे छा त कीअं थो अल्लाह पहिरें भेरे ख़ल्क़ पैदा करे पोइ ॿीहर बि ईअं पियो करे। इन्हीअ में को शक नाहे त इहो त अल्लाह लाइ पाण वधीक सवलो आहे। قل سيروا في الأرض فانظروا كيف بدأ الخلق ثم الله ينشئ النشأة الآخرة إن الله على كل شيء قدير। चवीन त ज़मीन में कुझु घुमो फिरो ऐं ॾिसो वाइसो त कीअं न नए सिर ख़ल्क़ जोड़ी अथाई पोइ वराए ॿीहर बि अल्लाह जियारे उथारींदो। बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। يعذب من يشاء ويرحم من يشاء وإليه تقلبون وما أنتم بمعجزين في الأرض ولا في السماء وما لكم من دون الله من ولي ولا نصير। जंहिंखे वणेसि सज़ा ॾिए ऐं जंहिं ते घुरे रहम करे उन ॾांहुं ई तव्हां मोटाया वेंदव। तव्हां न कि ज़मीन में ज़ोर पवण वारा आहियो ऐं न आसमान में ऐं तव्हां लाइ अल्लाह खां बचाइण वारो को बि वाहर वसीलो कोन्हे। والذين كفروا بآيات الله ولقائه أولئك يئسوا من رحمتي وأولئك لهم عذاب أليم। जिन माण्हुनि अल्लाह जे आयतुनि जो ऐं साणस मुलाक़ात जो इनकार कयो आहे से मुंहिंजी रहमत खां ना उम्मीद थी चुका आहिनि ऐं उन्हनि लाइ दर्दनाक सज़ा आहे। فما كان جواب قومه إلا أن قالوا اقتلوه أو حرقوه فأنجاه الله من النار إن في ذلك لآيات لقوم يؤمنون। पोइ इब्राहिम जी क़ौम जो जवाब उन खां सवाइ ॿियो कोन हो त चयाऊं त खेसि क़तल करियो या साड़े छॾियो। नेठि अल्लाह खेसि बाहि खां बचाए वरितो। बेशक इन्हीअ में निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि लाइ जेकी ईमान आणण वारा आहिनि। وقال إنما اتخذتم من دون الله أوثانا مودة بينكم في الحياة الدنيا ثم يوم القيامة يكفر بعضكم ببعض ويلعن بعضكم بعضا ومأواكم النار وما لكم من ناصرين। उन चयुनि त तव्हां दुनिया में त अल्लाह खे छॾे बुतनि खे पाण में दिलुनि ॻंढण जो वसीलो बणायो आहे पर क़यामत जे ॾींहुं तव्हां हिक ॿिए जो इनकार कंदव ऐं हिक ॿिए ते लानत विझंदव ऐं तव्हांजी जाइ बाहि हूंदी ऐं को बि तव्हांजो मददगार न हूंदो। فآمن له لوط وقال إني مهاجر إلى ربي إنه هو العزيز الحكيم। उन वक़्तु लूत मथिस ईमान आंदो ऐं इब्राहिम चयो मां पंहिंजे रब ॾांहुं थो हिजरत करियां हू ज़बरदस्त ऐं दाना आहे। ووهبنا له إسحاق ويعقوب وجعلنا في ذريته النبوة والكتاب وآتيناه أجره في الدنيا وإنه في الآخرة لمن الصالحين। ऐं असां खेसि इसहाक ऐं याकूब अता कयोसूं ऐं संदसि पीढ़ीअ में नबूअत ऐं किताब रखी छॾियासूं ऐं हिन खे दुनिया में बि संदसि अजूरो अता कयो ऐं आख़िरत में
त हू पक सां सालिहनि मां हूंदो। ولوطا إذ قال لقومه إنكم لتأتون الفاحشة ما سبقكم بها من أحد من العالمين ऐं असां लूत खे बि मोकिलियो जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे चयो त तव्हां त अहिड़ी बेहयाई जो कमु था करियो जेकी तव्हां खां अॻु दुनिया वारनि मां कंहिं बि न कयो हो। أئنكم لتأتون الرجال وتقطعون السبيل وتأتون في ناديكم المنكر فما كان جواب قومه إلا أن قالوا ائتنا بعذاب الله إن كنت من الصادقين छा तव्हां मर्दनि वटि था वञो ऐं वाट वेंदड़नि खे था फुरियो ऐं पंहिंजनि मजलिसुनि में बुछड़ा कम था करियो? पोइ त संदसि क़ौम वटि इन खां सवाइ ॿियो को बि जवाब कोन हो जो चयाऊं त आण भला अल्लाह वारो अज़ाब जेकॾहिं तूं सचो आहीं। قال رب انصرني على القوم المفسدين लूत चयो ऐं मुंहिंजा रब इन्हनि ख़राबियूं पखड़ींदड़नि जे मुक़ाबले में मुंहिंजी मदद कर। ولما جاءت رسلنا إبراهيم بالبشرى قالوا إنا مهلكو أهل هذه القرية إن أهلها كانوا ظالمين ऐं जॾहिं असांजा मोकिलियल इब्राहिम वटि ख़ुशख़बरी खणी आया त उन्हनि खेसि चयो त असां हिन ॻोठ खे बर्बाद करण वारा आहियूं। हिन जा रहाकू सख़्तु ज़ालिम बणिजी चुका आहिनि। قال إن فيها لوطا قالوا نحن أعلم بمن فيها لننجينه وأهله إلا امرأته كانت من الغابرين इब्राहिम चयो इन में त लूत बि आहे। उन्हनि वराणी ॾिनी असां चङीअ तरह था ॼाणूं त उते केरु केरु आहे। खेसि ऐं संदसि घर वारनि खे बचाए वठंदासूं सवाइ संदसि ज़ाल जे जेका पोइते रहिजी वञण वारनि मां हुई। ولما أن جاءت رسلنا لوطا سيء بهم وضاق بهم ذرعا وقالوا لا تخف ولا تحزن إنا منجوك وأهلك إلا امرأتك كانت من الغابرين पोइ जॾहिं असांजा मोकिलियल लूत वटि पहुता त हू संदन अचण ते ॾाढो परेशान थी वियो ऐं मुंझी पियो। उन्हनि चयुसि त ड्रिज न ऐं नकी ॾुख में पओ असां तोखे ऐं तुंहिंजे आकाए खे बचाए वठंदासूं सवाइ तुंहिंजी ज़ाल जे जेका पोइते रहिजी वञण वारनि मां आहे। إنا منزلون على أهل هذه القرية رجزا من السماء بما كانوا يفسقون असां हिन ॻोठ जे रहाकुनि ते आसमान मां अज़ाब नाज़िल करण वारा आहियूं उन जी बुछड़ाई जे करे जेका उहे पिया कंदा रहिया आहिनि। ولقد تركنا منها آية بينة لقوم يعقلون ऐं असां इन ॻोठ जी हिकु पधरी निशानी छॾे ॾिनी आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेकी अकुल खां कमु वठनि था। وإلى مدين أخاهم شعيبا فقال يا قوم اعبدوا الله وارجوا اليوم الآخر ولا تعثوا في الأرض مفسدين ऐं मदियन ॾांहुं असां संदन भाउ शुएब खे मोकिलियो। हुन चयो त ऐं मुंहिंजी क़ौम वारो अल्लाह जी बंदगी करियो ऐं आख़िरत जा उम्मीदवार बणिजो ऐं ज़मीन में फसादी बणिजी ॾाढायूं न कंदा वतो। فكذبوه فأخذتهم الرجفة فأصبحوا في دارهم جاثمين पर उन्हनि खेसि कूड़ो सॼो पोइ हिकिड़े सख़्त ज़िलज़िले अची खेनि वरितो
ऐं हू पंहिंजनि घरनि में ऊंधा थी किरी पिया। وعادا وثمود وقد تبين لكم من مساكنهم وزين لهم الشيطان أعمالهم فصدهم عن السبيل وكانوا مستبصرين ऐं आद ऐं समूद खे बि असां तबाह कयो हो। संदन रहण जा हंध तव्हां जे आॾो पधरा लॻा पिया आहिनि। संदन अमलनि खे शैतान उन्हनि लाइ ॾिसण में ॾाढो सुहिणो बणाए छॾियो ऐं खेनि असली रस्ते खां लाड़े छॾियो जेतोणीक हू सभु समझी रहिया हुआ। وقارون وفرعون وهامان ولقد جاءهم موسى بالبينات فاستكبروا في الأرض وما كانوا سابقين ऐं कारून फिरौन ऐं हामान खे बि असां तबाह कयो। मूसा वटिन चिटियूं निशानियूं आंदियूं पर हुननि पाण खे ज़मीन में तमामु वॾो भायो जेतोणीक हू को अॻु कढी वञण वारा न हुआ। فكلا أخذنا بذنبه فمنهم من أرسلنا عليه حاصبا ومنهم من أخذته الصيحة ومنهم من خسفنا به الأرض ومنهم من أغرقنا وما كان الله ليظلمهم ولكن كانوا أنفسهم يظلمون नेठ असां हर हिक खे संदसि गुनाह जे बदिले में खणी पकड़ियो। पोइ उन्हनि मां कंहिं ते असां पत्थर वसाइण वारी हवा मोकिली ऐं कंहिंखे हिकिड़े ज़बरदस्त ददके अची वरितो ऐं वरी कंहिंखे असां ज़मीन खां ॻहाए छॾियो ऐं कंहिंखे ग़रक़ करे छॾियोसीं। अल्लाह उन्हनि ते ज़ुल्म करण वारो न हो पर हू पाण ते पाण ई ज़ुल्म करे रहिया हुआ। مثل الذين اتخذوا من دون الله أولياء كمثل العنكبوت اتخذت بيتا وإن أوهن البيوت لبيت العنكبوت لو كانوا يعلمون जिन माण्हुनि अल्लाह खे छॾे ॿिया दोस्त बणाया आहिनि उन्हनि जो मिसाल कोरीड़े वांगुरु आहे जेको पंहिंजो हिकु घर ठाहींदो आहे ऐं सभिनी घरनि में वधि कमज़ोर घर कोरीड़े जो घर ई हूंदो आहे जेकर कुझु ॼाण हुजेनि हा। إن الله يعلم ما يدعون من دونه من شيء وهو العزيز الحكيم इहे माण्हू अल्लाह खे छॾे जंहिंखे बि सॾीनि था अल्लाह उनखे ॼाणे थो ऐं उहो ई ज़बरदस्त ऐं दाना आहे। وتلك الأمثال نضربها للناس وما يعقلها إلا العالمون خلق الله السماوات والأرض بالحق إن في ذلك لآية للمؤمنين इहे मिसाल असां माण्हुनि जी सम्झाणीअ लाइ ॾियूं था पर उन्हनि खे सम्झनि फ़क़ति उहे था जिन खे इल्म आहे। अल्लाह आसमान ऐं ज़मीन खे बरहक़ पैदा कयो आहे। बेशक इन में वॾी निशानी आहे ईमान वारनि लाइ। أتل ما أوحي إليك من الكتاب وأقم الصلاة إن الصلاة تنهى عن الفحشاء والمنكر ولذكر الله أكبر والله يعلم ما تصنعون तिलावत कर हिन किताब जी जेको तो ॾांहुं वहीअ जे ज़रिए मोकिलियो वियो आहे ऐं निमाज़ क़ाइम कर। बेशक निमाज़ बेहयाईअ ऐं बुरनि कमनि खां रोके थी ऐं अल्लाह जो ज़िक्र त अञा बि वॾो आहे। अल्लाह ॼाणे थो जेकी तव्हां करियो था। ولا تجادلوا أهل الكتاب إلا بالتي هي أحسن إلا الذين ظلموا منهم
وقولوا آمنا بالذي أنزل إلينا وأنزل إليكم وإلهنا وإلهكم واحد ونحن له مسلمون. ऐं अहले किताब सां बहस न करियो पर सुहिणे तरीक़े सां सवाइ उन्हनि माण्हुनि जे जेकी मंझाउनि ज़ालिम हुजनि ऐं खेनि चओ त असां ईमान आंदो आहे उन्हीअ ते जेको असां ॾांहुं मोकिलियो वियो आहे ऐं उन ते बि जेको तव्हां ॾांहुं मोकिलियो वियो हो. असांजो माबूद ऐं तव्हांजो माबूद हिकिड़ो ई आहे ऐं असां उन्हीअ जा ई मुस्लिम आहियूं. وكذلك أنزلنا إليك الكتاب فالذين آتيناهم الكتاب يؤمنون به ومن هؤلاء من يؤمن به وما يجحد بآياتنا إلا الكافرون. असां साॻिए नमूने तो ॾांहुं बि किताब नाज़िल कयो आहे तंहिं करे उहे माण्हू जिन खे असां अॻु किताब ॾिनो हो उन ते ईमान आणीनि था ऐं हिननि माण्हुनि मां बि केतिराई मथिस ईमान आणे रहिया आहिनि ऐं असांजे आयतुनि जो इनकार त फ़क़ति काफ़र ई कनि था. وما كنت تتلو من قبله من كتاب ولا تخطه بيمينك إذا لارتاب المبطلون. तूं हिन खां अॻु को बि किताब न की पढ़ंदो हुए ऐं न पंहिंजे हथ सां ई को लिखंदो हुए. जेकॾहिं ईअं हुजे हा त बातिल जा पुॼारी शक में पइजी वञनि हा. بل هو آيات بينات في صدور الذين أوتوا العلم وما يجحد بآياتنا إلا الظالمون. हक़ीक़त में इहे चिटियूं निशानियूं आहिनि उन्हनि माण्हुनि जे दिलुनि में जिन खे इल्मु ॾिनो वियो आहे ऐं असांजे आयतनि जो इनकार नथा कनि पर उहे जेकी ज़ालिम आहिनि. وقالوا لولا أنزل عليه آيات من ربه قل إنما الآيات عند الله وإنما أنا نذير مبين. उहे चवनि था त छो न लाथियूं वयूं मथस के निशानियूं संदसि रब जे तरफ़ां. चवीन त निशानियूं त अल्लाह वटि आहिनि ऐं मां त फ़क़ति पधरो ॾेजारींदड़ आहियां. أولم يكفهم أنا أنزلنا عليك الكتاب يتلى عليهم إن في ذلك لرحمة وذكرى لقوم يؤمنون. ऐं भला उन्हनि लाइ इहा काफ़ी नाहे छा त असां तो ते किताब नाज़िल कयो आहे जेको खेनि पढ़ी ॿुधायो वञे थो. हक़ीक़त में त हिन में रहमत ऐं नसीहत आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेकी ईमान आणीनि था. قل كفى بالله بيني وبينكم شهيدا يعلم ما في السماوات والأرض والذين آمنوا بالباطل وكفروا بالله أولئك هم الخاسرون. चवीन त मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में अल्लाह जो शाहिद हुजणु काफ़ी आहे. हू ॼाणे थो जेकी आसमाननि तोड़े ज़मीन में आहे. जेकी माण्हू बातिल खे मञीनि था ऐं अल्लाह सां कुफुर कनि था उहे ई नुक़सान में पवंदड़ आहिनि. ويستعجلونك بالعذاب ولولا أجل مسمى لجاءهم العذاب وليأتينهم بغتة وهم لا يشعرون. उहे माण्हू तोखां अज़ाब जल्दी आणण जी घुर कनि था. जेकॾहिं को वक़्तु मुक़ररु थियल न हुजे हा त मथनि अज़ाब अची चुको हुजे हा ऐं पक सां उहो ओचितो ई ओचितो अची वेंदो जो हुननि खे पतो ई न पवंदो. يستعجلونك بالعذاب وإن جهنم
جهنم لمحيطة بالكافرين يوم يغشاهم العذاب من فوقهم ومن تحت أرجلهم ويقول ذوقوا ما كنتم تعملون तोखां अज़ाब जल्द आणण जी घुर था कनि हालांकि जहन्नुम उन्हनि काफ़रनि खे घेरे में आणे छॾियो आहे जॾहिं अज़ाब खेनि मथां बि वकोड़े वेंदो त पेरनि हेठां बि ऐं चवंदो त हाणे चखो मज़ो उन्हनि अमलनि जो जेकी तव्हां कंदा हुयो يا عبادي الذين آمنوا إن أرضي واسعة فإياي فاعبدون ऐं मुंहिंजा बंदो जिन ईमान आंदो आहे मुंहिंजी धरती ॾाढी कुशादी अथव तंहिं करे तव्हां रुॻो मुंहिंजी ई बंदगी करियो كل نفس ذائقة الموت ثم إلينا ترجعون हर साह वारे खे मौत जो मज़ो चखणो आहे पोइ तव्हां सभई असां ॾांहुं मोटाए आंदा वेंदो والذين آمنوا وعملوا الصالحات لنبوئنهم من الجنة غرفا تجري من تحتها الأنهار خالدين فيها نعم أجر العاملين الذين صبروا وعلى ربهم يتوكلون जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया उन्हनि खे असां जन्नत जे ऊचियुनि माड़ियुनि में रहाईंदासूं जिन जे हेठां वायूं पयूं वहंदियूं उते हू सदाई रहंदा कहिड़ो न भलो अजर आहे अमल करण वारनि लाइ उन्हनि माण्हुनि लाइ जिन सब्र कयो आहे ऐं जेकी पंहिंजे रब ते भरोसो कनि था وكأي من دابة لا تحمل رزقها الله يرزقها وإياكم وهو السميع العليم केतिराई जानवर आहिनि जेकी पंहिंजो रिज़्क़ साण खयो नथा वतनि अल्लाह उन्हनि खे रिज़्क़ रसाए थो ऐं तव्हां खे बि उहो ई रिज़्क़ ॾिए थो हू सभु कुझु ॿुधे ऐं ॼाणे थो ولئن سألتهم من خلق السماوات والأرض وسخر الشمس والقمر ليقولن الله فأنا يؤفكون जेकॾहिं तूं उन्हनि खां पुछंदे त आसमाननि ऐं ज़मीन खे कंहिं पैदा कयो आहे ऐं सिज ऐं चंड खे कंहिं ताबे बनाए छॾियो आहे त ज़रूर चवंदा त अल्लाह पोइ भला केॾांहुं पिया था ठॻजनि الله يبسط الرزق لمن يشاء من عباده ويقدر له إن الله بكل شيء عليم अल्लाह ई आहे जेको पंहिंजनि बंदनि मां जंहिंजो चाहे रिज़्क़ कुशादो करे थो ऐं जंहिंजो चाहे तंग करे थो बेशक अल्लाह हर शइ खे ॼाणंदड़ आहे ولئن سألتهم من نزل من السماء ماء فأحيا به الأرض من بعد موتها ليقولن الله قل الحمد لله بل أكثرهم لا يعقلون ऐं जेकॾहिं तूं पुछंदे त कंहिं आसमान मां पाणी वसायो ऐं उन जे वसीले मोल ज़मीन खे वरी जियारे खड़ो कयो त हू ज़रूर चवंदा त अल्लाह चओ अल्हम्दुलिल्लाह पर उन्हनि मां घणा माण्हू सम्झनि नथा وما هذه الحياة الدنيا إلا لهو ولعب وإن الدار الآخرة لهي الحيوان لو كانوا يعلمون ऐं हीअ दुनिया वारी हयाती त
कुझु बि नाहे, बस रुगो हिकिड़ो खेल ऐं तमाशो आहे। असली हयातीअ वारो घर त आख़िरत वारो घर आहे, जेकर उहे माण्हू ॼाणनि हा। فإذا ركبوا في الفلك دعوا الله مخلصين له الدين فلما نجاهم إلى البر إذا هم يشركون ليكفروا بما آتيناهم وليتمتعوا فسوف يعلمون। जॾहिं उहे माण्हू ॿेड़ीअ में चढ़नि था त पंहिंजे दीन खे अल्लाह लाइ ख़ासि बनाए उन खां ई दुआ घुरनि था, पोइ जॾहिं हू खेनि बचाए सुकीअ ते आणे थो त उमालक था शिरक करण लॻनि। तां त अल्लाह जे ॾिनल छोटकारे ते संदसि नाशुक्री कनि ऐं मज़ा माणीनि, चङो पोइ जल्द ई ख़बर पवंदनि। أولم يروا أنا جعلنا حرما آمنا ويتخطف الناس من حولهم أفبالباطل يؤمنون وبنعمة الله يكفرون। छा उहे नथा ॾिसनि त असां हिकिड़ो अमन वारो हरम बणायो आहे, तोणे जो उन जे आसपास माण्हू खजी वञनि था। छा पोइ बि बातिल खे मञीनि था ऐं अल्लाह जे नेमत जी नाशुक्री कनि था। ومن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بالحق لما جاءه أليس في جهنم مثوى للكافرين। उन्हीअ माण्हूअ खां वधीक ज़ालिम ॿियो केरु हूंदो जेको अल्लाह ते कूड़ हणे या हक़ खे कूड़ो सॾे जॾहिं इहो संदसि आॾो अची चुको हुजे। छा अहिड़नि काफ़रनि जो ठिकाणो जहन्नुम ई नाहे। والذين جاهدوا فينا لنهدينهم سبلنا وإن الله لمع المحسنين। जेकी माण्हू असांजे लाइ पाण पितोड़ींदा उन्हनि खे असां पंहिंजूं राहूं ॾेखारींदासूं ऐं बेशक अल्लाह नेकनि जो ई साणी आहे।